बताओ तारा खातिर का नहीं के कइले का कइला अरे ढकेल मत का नहीं कइले तारा खातिर का कइला अरे तू ही हंस तोरा चलते बाबूजी को चौसा मेला में पाड़ा किन के तो पाड़ा बेच दिहनी वो सर्व समय समय पर खड़ा ना होत रहे का ना कोई तारा खातिर का कइला तारा चलते एगो गाड़ी रहतन गाड़ी बेच देनी वो तो कबाड़ी हो गए 15-20 साल से दुआरे पर पड़ रहत रहे का ना कोई तारा खातिर का कइला तोरे चलते 5 कट्ठा खेत बिका गो वो नहर के जरत रहे बाढ़ आवत रहे सब डूब डब जात रहे हमारा जो राइल बड़ संगे का जो हम अपना जो रेल भाई काहे माने एकनी के बंद ना हो खाली तो वही और थी का ना कोई तारा खातिर का कइला हसोर देबो नीचे जाबो का ना की कइले तारा खातिर तारे कति का ना कइला का ना कोई तोरे चलते अपना बाबूजी के लगावटा बेच चलो हमार बाबूजी के लंगोटा के बारे में तू जानता हो तार बाबूजी हमर लंगोटिया यार रह गया ये ना फिजत रहे